सुनो जी, पड़ोसी घर के डौका ह टीवी ले जी, हमन ले देन का? चल ठीक है, ले ले, ओमा का हे जी, हमरो घर नहीं है टीवी, ओमा का हे। बने कहाथस जी, अच्छा जी ते जी। चल, अब दत्तल अउ बनाना हे मोला। सुन ना जी, पड़ोसी घर के डौका ह कूलर ले जी, गर्मी के दिन हमन ले देन का? ले चल, ठीक है, ले लेबो, गर्मी तको बाढ़ गे हवय। ले जी, काम करते हैं। हाँ, हाँ, हाँ। सुने हस गा पड़ोसी घर गोठ ला? काय गोठ हे, बता न त गा। ओ पड़ोसी के डौका ह आने डौकी लान डरे। या? त? मैं भी जाने हे गा। हाँ। ले चल, चल, ठीक है, मैं काम करने जात हूँ, जाओ तुम। हाँ। सुन ना जी, मैं तोला एक ठा बात बताए भुला गेंव जी। हाँ, ले बता ना। पड़ोसी घर वाला मन ना जी, एक नंबर हे ले जी कुकर, त हमन ले देन का? पड़ोसी घर के डौका ह ना, आने डौकी बनाए हे, महूँ बना लेबा, आने डौकी हे। अरे वो कहाँ नहीं तो दबा। आने ताने गोठियात बेर रहा, देखाथस एला। दबा देते हैं ला अभी।